संवसारान पातकी आमी तोरी आशेतात बगूंक सोंसून जो कोणाचें मातशें पोटाक ह्या लागल्या जो मनीस भुलता संवसाराक पाट कोत्ता स्वर्गाक आदात्ता व्हडली चूक कित्याक उपात्ता चिंतल्यार आंकवार मोरयेचें दूख पुताक तिज्या मारीत व्हेलो दोंगरांत त्या जुदेवानी ताच्या फाटल्यान आपूण भोवली रडोन दुखांनी कितें भोगलें ना जायत पडून पुताक तोपल्या त्या बाल्यांनी सांगात असलें दूख संवसारान सोंसलां खंयच्या मायांनी कसोली चूक नासतना जेजूक केलो गुन्यांवकारी फासी दिली फुरसाचेर मारून केली रोगताची जोरी सांगात कोणा वय सोंसीत दोळ्या मुखार पुताक आपल्या अशें करीत तरी पूण हें सगळें सोंसली एकलच आंकवार मोरी जेजूच्या खांदार खुरीस दिवन ओडीत व्हेलो जुदेवानी उदक पासून पियोंक दिवंक ना कसले वळवळे जेजूची आंगोस्त्रां पिजोवन जुदेवानी बोगणार केले असले मनीस आजून आसा दुनिया उगड तांचे दोळे कित्याक लागोन मायन सोंसलें आनी घडयलीं दुकां कित्याक लागोन जेजू खुर्सार मेलो सांगची गरज ना तुमकां मनीस भुल्लो संवसाराक फाट करून स्वर्गाक चड जाली मनशांची पातकां देखून जेजू खुर्सार मेलो साल्वार करूंक आमकां त्या पासत कायदो आमच्या सगल्या क्रिस्तांवांचो संवसारान आसत मोग करूंक इग्रोज मातयेचो निजामी क्रिस्तांव जावन चलोया रस्तो भावाटाचो आमी हो वांटो घेया जेजूच्या दुखाचो आमी हो वांटो घेया सायबीण मांयच्या दुखाचो